आइए पिया जी, आपका स्वागत है आपकी इस महल में। सुनियो बे, सुनियो। के बोली? पिया जी। अच्छा, फिर? आपका स्वागत है आपकी इस महल में, आपकी इस गांव की पवित्र भूमि में। कौन पिया, किसका पिया, कैसा पिया, किसका महल, कौन सा महल? अरे? इस महल को तो अगर कोठा भी कह दूं तो कोई बड़ी बात नहीं। पिया जी, आप इतने दिनों के बाद आए हैं और अपनी सोमवती से और अपने गांव से आपने अपने घर के लिए इस तरीके के शब्द निकाले पिया जी। आपको पता भी आप क्या कह रहे हैं? अरे पापण, इस बात को दोबारा दोहराऊं तो मेरी जुबान ही गंदी होगी। तने जो कर्म करे, उस बात को कहने में भी शर्म आती है। ये मेरे बाप का महल था जिसके अंदर तू कुकृत्य करती है। अरे पापण, तने जरा सी भी शर्म नहीं आई? आज तेरे कारण मेरे रजपूत हिंदू समाज की गर्दन कट गई। ऐसा मैंने क्या कर दिया? ना, तन्ने क्यों करा, हमने करया है। अरे पापण, थोड़ा सा भी ख्याल नहीं करा, मेरे माँ बाप की आत्मा इस महल के अंदर है। जब तू ये कुकृत कुकर्म करती है, उनकी आत्मा तन्ने तो कोई ना, पर मन्ने गाल बकती होगी। आप कैसी बातें कर रहे हो पिया जी? आप इतने दिनों के बाद आए हैं और अपनी सोमवती से आप इस तरीके की बातें कर रहे हो। ऐसी कौन सी मैंने गलती कर दी, कौन सी खता कर दी जो आप मुझे बताना नहीं चाहते पिया? मैं तो न्यू आया हूँ, एक बार तो अपनी मातृभूमि के दर्शन कर लूं, एक बार जहां मेरा जन्म हुआ उसके दर्शन कर लूं, और मेरे मंदिर जैसे घर को जिस तूने बुरे कर्म कर करके गंदा कर दिया, मैं इस घर से तुझे बाहर निकाल सकूं। बुरा कर्म? अपने कपड़े ठा, लिकड़ जा आड़े ते। मैं? और बुरा कर्म? पिया जी, आप कैसी बातें कर रहे हैं? जरूर आपके किसी ने जरूर पिया जी कान भरे हैं। मैं तन्ने जानता ही कोन्या, कौन है तू। लिकड़, नहीं तो ठोकर मार के काढूंगा। बात सुन ले। मेरे महलां में अरे ये कौन खड़ी बदकार है? बदकार? हाँ। नहीं पिया जी। और के? क्यों? ठोकर मार के काढूं। मतना ठोकर मार। ना तेरे लाड करूं। मतना ठोकर मार। अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? के मतना ठोकर मार। मतना ठोकर मार। अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? आज से 6 महीने पहले इस घर के अंदर अपनी पतिव्रता औरत सोमवती को छोड़ के गया। अरे पापण, तेरी शक्ल ते मिले पर तेरे कर्म नहीं मिलते उससे। पिया जी, आपके सामने आपकी वही सोमवती खड़ी है, पर मुझे लगता है शायद आप उन नजरों से देख नहीं रहे हैं आप मुझे। मेरी सोमवती थी नार सती, अरे तू पापण कलिहारी रे। तू सहम करे से बहम में पिया या तेरी प्राण प्यारी रे। तू तो शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। देख पतिव्रता के, पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। छलियारी ए पापण। नहीं। तू छलियारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। तू छलियारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। देख तने शेर खान में। शेर खान? इतने बुरे कर्म करती आई, तू ते वेश्या आला पेशा करती। आपको पता है पिया जी, आप क्या कह रहे हैं अपनी पत्नी के लिए? दुनिया में साबित हो चुका है। क्या? ओ सोमवती बेईमान, अरे तेरा आशिक शेर खान। शेर खान? धरती में गड़ गया जब सुना तिल का निशान। अरे साच बताओ, तेरे धोरे कै दिन डट गया? इस फूटे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल, अरे दुनिया में पिट गया, दुनिया में पिट गया। ये कौन है शेर खान पिया जी? अरे मैं तो ये भी नहीं जानती पिया जी कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज। ना खावण की, ना पैरण की, पर मेरी सासू का चीज जरूर सै भाई, नाश कर गया म्हारा। कौन है शेर खान पिया जी? तू ते वेश्या आला पेशा करती, देसां की बदकार घणी। एक पतिव्रता के, एक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस बाजी ने जीती बाजी। बाजी? बाजी ने जीती बाजी, हम हिंदुआं की हार बणी। देख सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। फिर बणी ठणी, फिर बणी ठणी, फिर। अच्छा। अरे तू होठ रचा के, सूट में सितारे, इतनी भारी भारी ये पजेब पहर के तू गाम में हांडे है के मामला गड़बड़ नहीं है? अरे पिया जी, मुझे तो आपके आने की खबर दी थी किसी लिए, इसलिए मैंने तो ये सोलह सिंगार आपके लिए किया था। रहण दे, कोई और कस्टमर आ रहा होगा। फिर बणी ठणी, रे, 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 रे। फिर बणी ठणी। तन्ने किस पे करया सिंगार है? फिर बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खरी बदकार है, मेरे महलों में कौन खरी बदकार है। इब खुली फिरिए, मन की करिए, मैं तो जासूं, मैं तो मर जाऊंगा, पर पापण तने मेरी आत्मा कोसेगी। पिया जी, कि जीती हूँ आपका नाम लेकर मरने पर यही अंजाम होगा, कि जीती हूँ आपका नाम लेकर मरने पर यही अंजाम होगा, और उठा के कफन मेरा देखना, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा। तन्ने कौन मरण दे, तो तेरा कफन कौन ठावेगा? और कफन ठा भी लिया, होठां पे तो मेरा नाम है, और मोहर चाहे कितने भी लगवा दे। अरे पापण, न्यू बता, कौन सी कमी रह गई थी? कौन सी कमी? हाँ। कोई कमी नहीं रहेगी पिया जी। फिर? अरे नाश करण ने आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में, नाश करण ने आण बड़ी रजपूतां के घर में, और कोई कसर रहेगी तो आ, दो जूत मार मेरे सिर में। पिया जी, आप कैसी बातें कर रहे हैं? अगर मेरे से गलती हो गई है तो मुझे माफ कर दीजिए पिया जी, लेकिन आप ऐसी बातें मत कीजिए। गलती बतावै, गलता हो रहा है, गलता। क्या गलती होगी मुझसे? आप मुझे वो बात बताइए पिया जी, जिस बात को आप अपने दिल में दबाए बैठे हैं। ड्रामे मत कर। तेरे यार शेर खान ने सारा भेद खोल दिया। यार? मेरा यार? शेर खान। पिया जी, आप कैसी बात कर रहे हो? मैं तो किसी पराए मर्द के बारे में सपने में भी नहीं सोचती हूँ। तो उसको कैसे पता चला तेरी बाईं जांघ पे तिल का निशान है? शेर खान को? एक काम कर, मैं 6 महीने पहले बतौर निशानी तुझे पटका कटार दे के गया, ला, वे पटका कटार ला, मन्ने दिखा दे, मैं मान जाऊंगा तू साची और वो झूठा। जा। पिया जी। हाँ बोल, पटका कटार दे। के अकड़ी होगी के? पिया जी। हाँ। पटका और कटार तो नहीं है मेरे पास। के अमरूद लेके खागी? नहीं। फिर? आपकी बुआ जी आई थी। मेरी बुआ का बुआ? आप मेरी बुआ? जी। या कद पैदा हुई? आपके जाने के बाद। मेरी तो कोई बुआ ही नहीं है। नहीं, वो तो आपकी बुआ बता रही थी और कह रही थी कि मेरे घर में शादी है और मुझे दोनों चीज चाहिए, मेरे से मांग करके ले गई और मैंने दे दी। हाँ, तूने दे दी? देती हांड तू इब। दे दी तने। अरे पापण, साफ साफ न्यू क्यों ना कह दे, वो तेरा फूफा शेर खान आया था। शेर खान? कौन है शेर खान पिया जी? मैं अभी भी आपसे कह रही हूँ, मैं किसी भी शेर खान को नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। मार दिया जाए, ना छोड़ दिया जाए, और बोल तेरे साथ। भी जावेगी। दिखे सोमवती, हे रे सोमवती, सत के बल ते फांसी पे रिहा करावेगी। कैलाश चंद कल दरबार में या दुनिया हंसी उड़ावेगी। अरे वो शहंशाह, दिखे वो शहंशाह राजी हो जांगे जब छम्मा गा।